বদলে বলি বুঝিলু মা এইটা পাখা কিছু পয়সা হয়ে যাইছে বলি এটা গোটে সমাজ আখিরে গোটে বড় লোক হয়ে যাইছে না ହେଲେ ତା ମନ ପ୍ରକୃତି ଏବେ ବି ସେଇ ଛୋଟ ହେଇଅଛି ଚାଲୁ ମା ତା ପଇସା ଦିଟା ଦେଇ ତାକୁ ସୁବିଧା କଲୁ अबे भक्य बापा कहले मो तते छाड़ी दउछि आ गा न हेथिले तो बेकरे चुत्ता बळ बुझी तो ते लंडा करिया गा सारा बोलै था टंका देला टंका दबा संगे संगे शुद्ध भी देला शुद्ध भी दे हेले बापा गोटे मन राखिटा सब कथा भूली जीवी हेले ये चापुड़ा कथाटा मु भूलिबी एमिति समय आसीबो जेतिके सुंदर देखि मु सोचै देबी